बरसात भी शुरू हो गई है, हल्की हल्की बरसात शुरू हो गई है। گهڻيون ڪري ڳوٺ تي ڪلهه مون کي پنج مليون هيون. هي مرغي چئي ته سو جون چار، کائي نه مار. اڃا ته وري ئي نٿو، سج جي روشني به جام ٿي وئي آ. ڪيپن واري به هاڻ سفينا مهنگي ڪري ڇڏي آ، هاڻ سفينا مون کي ڇڏڻي پوندي ويو. نه ته هون ته ڇا چوندا آهن سفينا ملندي آ سو جي ست، پر اڄ مرغي هي چئي ٿو سو جون چار ڏيندو اٿئي. مون چيو تون مٿو نه کاء، هڪڙي کڻي گهٽ ڏجان، باقي سو جون چار اهو ڪهڙو طريقو آ. ويو آهي هون ڀاڻس ويٺو هوندو آ، اڄ وري پاڻ ويٺو. او جن زڪادار وڳو کڻي آئين ڇا؟ زڪادار وڳو کڻي آيو. ٻيا ڪلر ڪونهن ڏنا مان هڪڙا اڇا، هڪڙا ڪالا ڏيئي وٺ، هڪڙا اڇا ڏيئي وٺ. ويڊيو ڪي پيا بڻائين غريبي؟ زڪا جي وڳي جي ويڊيو هئي ڪٿان لکڻو مان؟ ٿا ڪر نه لڪير ڪر، لڪير ته فقير ئي سي. واهه. ڪيئن؟ اوڪي مهرباني. کاڌم ٿيلهي کنيو اچي عمر زڪادار وڳو وجهان. ٿيلهي کنيو اچي زڪادار وڳو ٿيلهي ۾ وجهان. هل وا زڪادار ٿيلهو وڳو ٿيلهي ۾ لڳايو. واقعي में हो गया है गाड़ी लेके आए। गाड़ी यार मेरे को असल में मैं चलाया था, अभी मेरा बीपी हो रहा है डाउन, डॉक्टर बोला तो क्या कर। बजट नहीं है, क्या करें, बोला मैं खुद सोच रहा हूँ, अरे मेरे से ज़्यादा तू परेशान है। हाँ क्यों बोला? नंबर वंबर लगा कोई नहीं लग रहा, क्यों बोला? मैं और ईद में भी बाकी एक दो दिन है और चाचा इधर परेशान बैठा हुआ है। अब पता नहीं चाचा का क्या होगा, देखते। रिटायरमेंट की भी दरख्वास्त दे के बैठा है, इधर माल भी नहीं है, अब जाए तो कहाँ जाए। और सुबह से मौसम सेक्सी लगा पड़ा है, शिकार है नहीं कोई और चलेंगे। रास्ते में बारिश होगी आज भी, पर बारिश होगी मज़ा लोगे? बारिश का मज़ा नहीं लोगे? क्यों क्यों बोला? जब तक जेब में पैसे नहीं आएंगे तब तक कुछ नहीं होगा। अब पता नहीं कब आएंगे। ड्यूटी से छुट्टी हुई है और मैं निकला हूँ और ये बरसात भी शुरू हो गई है, हल्की हल्की बरसात शुरू हो गई है। आपको दिखाता हूँ, सुनाता हूँ। बस बरसात शुरू थी वई आहे। कपिड़ा पुसी विया, सिज निकितो बीठो आहे, बरसात बि पए पई, मालिक जी मर्ज़ी आहे मथां। ऐं हेॾा वरी बरसात बि पवे पई, रंगी जा रंग आहिनि। हलूं था ॻोठ, ॻोठ ते मुंहिंजो भरदर गाॾियूं तंग थियूं कनि। लॻी पिया बरसात थिए पई। चाहे 28 रोज़ो आहे रमज़ान जो, बाक़ी रोज़े खोलण में चंद मिंट बचा आहिनि। हिते पए पई न पिया छोकिरा रांदि पिया रहनि। मौसम तमामु प्यारी लॻी पई आहे, तमामु प्यारी। तो आवे दे यहाँ आधे चाहे ए चाहे। चल अंदर चल चल चल। हाँ चल जी चल तू चल। खैर। ٻيو خير آ؟ تو سڄي رات برسات ٿي آ، 29 روزو آهي، سعودي ۾ وري عيد ڪونهي ٿي. هي پويان برسات گپ جو پاڻي به بيهي رهيو آ ۽ ڊيوٽي تي وري ڪونه ويو آهيان. موسم تمام ڀلو لڳو پيو آ جو خرم آيو منهنجو، ڏس ڪو جگاڙ ڪري آ، موسم ڀلي لڳي پئي آ تي. ۽ هڪڙو ڀاڄي وارو هيڏانهن بيٺو آ جو ٻيو وري اچي پيو. اچي ويو مجاهد ڀائي، اچي ويو مجاهد ڀائي. ببا آهي نه، برسات به لڳي پئي آ تي ۽ ٿورو منهنجي خيال ۾ مجاهد ڀائي سان ڪچهري ڪريون، هلونس ٿورو ويجهي. ڪلها ڏي ويندا ٻيا. هوشياري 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 هوشياري. او چلي ہے نا، او ها ٻيو مجاهد ڀائي، ڪم ڪيئن پيا هلي؟ روزي رکي نه سڀ؟